नहीं हो, ई हमरा चाय पानी आज नहीं मिलतै। हमरे ला तीज कल हमरे सब नदारत हो गेल। भोरी ही भोरी एकदम लटुआल नियत मन करत हो जी लई तो कि माथा धर लेला। हल इतना तू रात में खाना खैला और सवेरे से ही हाल होइल है। तो खाली बनैली हल कि खैबो कैली बढ़िया से खाल जाहे उतना। तो 2 गो नारियल पानी पीला, 4 गो स्पंज खैला, सेवई खैला, दूध 1 गिलास पीला, पूड़ी खैला। अरे खैली तो ठीक है, इतना जोड़ आ रहा है। जोड़ावित नहीं, तू पूछला कि खैली को चीज तो वही हम बता रहलियो है। तो खैली लेकिन भोरे से अब टुआल नियत लगी थे तो का करी? इतना में हमनी 2 गो नारियले पानी पी लेती हल तो 3 दिन तक सहले रहती हल। तो सह के तनी देखा दे ना, दूगो नारियल पानी पीता हुआ तू 10 दिन रह जाता हुआ। हमनी इतना दिखावटी ना ना करे। तो मैंने हमनी तीजिया देखावटी करी थी? ना, दिखावटी हम ना कही थी। तो लेकिन इतना तरीका से हमनी फरमाइश ना करे कि ई चीज चाही, ऊ चीज चाही, ई चीज चाही, ऐसे चाही, फलना चाही, नारियल पानी चाही, नींबू पानी चाही, सब चीज हमनी कभी सही तो देखा है। ए प्रभु, तू बैठ, तोरा चाय पानी खाना सब मुंह में करके खिया देबो। बैठा, तोरे ला तीज कैली है। हमार माथा ठीक है, दर्द ना देत है। जाई थी बना के लावे हियो। भाषण पर भाषण, तनी सुन माथा दर्द कह दे लीजे।